Recording by Sargama Studio, Bodh Gaya. म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र पुलिस लोग सैया के मारले बा सुना सखी दारू के चक्कर में। पुलिस लोग सैया के मारले बा सुना सखी दारू के चक्कर में। कैसे कहीं साखी हम देखनी दोपहर में रोवेला बालमुआ हमर दारू बिना घर में रोवेला बालमुआ हमर दारू बिना घर में। पुलिस लोग सैया के मारले बा सुना सखी दारू के चक्कर में। कैसे कहीं साखी हम देखनी दोपहर में दारू बिना रोवता रे सैया हमर घर में दारू बिना रोवता रे सैया हमर घर में। दारू बिना रोवता रे सैया हमर घर में सैया हमर घर केतनो समझैनी सैया के बात नाही मानलस। दिहल दहेज में साइकिल उहो बेचा दिहलस। केतनो समझैनी सैया के बात नाही मानलस। दिहल दहेज में साइकिल उहो बेचा दिहलस। दारू पीला के बाद रोवेले बालमुआ हमर दारू बिना घर में रोवेला बालमुआ हमर दारू बिना घर में। दारू बिना घर में दारू बिना घर में। म्यूजिक डायरेक्टर नशा के बीमारी फैलल छोटे उम्र में। कच्चा दारू बेचे ले ऊँचू पे चोरी घर में। ए सखी नशा के बीमारी फैलल छोटे उम्र में। कच्चा दारू बेचे ले ऊँचू पे चोरी घर में। शंभू दिलीप राजा बिगड़ल कम उमर में रोवेले बालमुआ हमर दारू बिना घर में दारू बिना भतार हमर रोवेला ना घर में। Recording by Sargama Studio, Bodh Gaya.